नाज़रीन अॼु जो प्रोग्राम तव्हांखे कीअं लॻो आयो कि अॼु ईद जो ॾींहुं स्पेशल तव्हां सां गॾु हो असांजे फैमिली मेंबर जेके ही सिंध टीवी सथा जेके तव्हां आहियो बिहाइंड द कैमरा टीवी ते ॾिसी रहिया आहियो तव्हांजे लाइ आहियो ही ख़ुशियूं ईअं सलामत मोहबतूं हमेशह रहनि ऐं ईअं तव्हां सां गॾु असां हूंदासीं ईद जे टई ॾींहुं इंशाअल्लाह ट्रांसमिशन जेके तव्हां ॾिसी रहिया हूंदव इंजॉय करे रहिया हूंदव असांजी पूरी ओवरऑल सिंध टीवी जी टीम खे ऐं पंहिंजी होस्ट खे लॻाड़ी खे सैयद ख़ालिद शाह इन सां गॾु ओबी ते असांजा GM रिंद भाउ आहिनि सफ़ीर बुगियो आहिनि इरफ़ान आहिनि सभिनी खे इजाज़त इंशाअल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे वरी तव्हां सां गॾु आहियां ऐं ख़ुशि रहिजो पंहिंजो ख़्यालु रखो पंहिंजे प्यारनि जो ऐं कोई मैसेज एंड में पंहिंजे व्यूवर्स खे ॾींदा जी हा मैसेज इहो आहे त काफ़ी असांजा सिंधवासी नेट त हलाइण ॼाणे थो हर को सिंध जो अॼुकल्ह सादड़ो माण्हू बि हलाए पियो पर उनखे उनजे कुझु हक़ीक़तुनि खे न सम्झी सघंदा आहिनि की काफ़ी असांजा सिंध जा सुठा सिंगर या सुठा शाइर सुठा एक्टर या सुठा सियासतदान चयो वञे उन जूं तस्वीरूं जेके अजीब ग़रीब एडिट करे ठाहे ऐं जेको आहे सो ॾींदा आहिनि त उन खां थोरी तकलीफ़ थींदी आहे मां कोशिशि कंदुसि त कम से कम सिंध जे फ़नकारनि जो ख़्यालु कयो सिंध जा फ़नकार सिंध जो हसासो हूंदा आहिनि सिंध जी सूंहं हूंदा आहिनि ऐं जेकॾहिं उहे ज़िंदा हूंदा आहिनि क़दुरु न हूंदो आहे जॾहिं हिन दुनिया मां हलिया वेंदा आहिनि पोइ असां सिंधी घोड़ा बि कंदा आहियूं उन सां प्यार बि कंदा आहियूं सिंध जे फ़नकारनि जी इज़त करणु सिखो सिंध जे फ़नकारनि सां प्यारु करणु सिखो भले केतिरो बि सिंध जो नंढड़ो फ़नकार हुजे केॾो बि वॾो हुजे उनखे इज़त जो मान ॾियो ऐं इहो नंढड़ो पैगाम फ़नकार ॾिसो हिकिड़ो हिसास दिलि इंसानु आहे असां सिर्फ़ु मोहबत लाइ जीअंदा आहियूं मोहबत जे लाइ ॻाईंदा आहियूं ऐं जेकॾहिं असांखे उन मोट में नफ़रत मिलंदी त असां अॻिते न हली सघंदासीं तमामु बहितरीनु तव्हांजो मैसेज ऐं मुंहिंजी तरफ़ां अगेन तव्हां सभिनी खे खोड़ सारी ईद जूं मुबारकूं हुजनि ऐं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां घर भाती त आहियो यकीनन ऐं पंहिंजी फैमिली खे छॾे असां सां गॾु ही टाइम स्पेंड कयो आहे थैंक यू सो वेरी मच एंड में कहिड़ो गानो असांखे ॿुधाईंदो ऐं मुंहिंजे तरफ़ां अल्लाह हाफ़िज़ जी ख़ूबसूरत गीत इंशाअल्लाह मूंखे ज़रूरु पसंदि ईंदो हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो तोखे यादि ईंदा मुंहिंजा प्यारा ॻोढ़ा किरी गलनि तां गिचीअ में पाईंदे हारा ज़ुल्फ़कार घोटे खां धारा थी रोंदे रत जा ॻोढ़ा तूं जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी रोईंदे पंहिंजा वार तूं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कनि में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कनि में जानी मूं जहिड़ा मुल्कनि में यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी खावींदी खोले रोंदे पंहिंजा वार ऐं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कनि में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कनि में जानी मूं जहिड़ा मुल्कनि में
कदे न यार मूं जड़ा मुल्कन में जानी मूं जड़ा मुल्कन में छिरक भरे तू निंद्र मां उथंदे खाली घरड़ो पंहिंजो ॾिसंदे छिरक भरे तू निंद्र मां उथंदे खाली घरड़ो पंहिंजो ॾिसंदे ईअं रोअंदे रोअनि जीअं ॿार तूं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कन में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कन में जानी मूं जहिड़ा मुल्कन में काश मजा जा सारी हयाती मिलंदो न तोखे मूं जहिड़ो साथी काश मजा जा सारी हयाती मिलंदो न तोखे मूं जहिड़ो साथी केरु खणंदो एॾा ॿार तूं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कन में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कन में जानी मूं जहिड़ा मुल्कन में यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी खोले रोअंदे पंहिंजा वार ऐं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कन में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कन में जानी मूं जहिड़ा मुल्कन में यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी खोले रोईंदे पंहिंजा वार तूं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कन में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कन में जानी मूं जहिड़ा मुल्कन में यादि जॾहिं तोखे मुंहिंजी ईंदी दुनिया विसरी तोखां वेंदी खोले रोअंदे पंहिंजा वार ऐं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार
ॾिसंदे ईअं रोअंदे रोअनि जीअं ॿार तूं नेण वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कनि में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कनि में जानी मूं जहिड़ा मुल्कनि में तो नाज़रीन अॼु जो प्रोग्राम तव्हांखे कीअं लॻो आयो कि अॼु ईद जो ॾींहुं स्पेशल तव्हां सां गॾु हो असांजे फैमिली मेंबर जेके ही सिंध टीवी सथा जेके तव्हां आहियो बिहाइंड द कैमरा टीवी ते ॾिसी रहिया आहियो तव्हां जे लाइ ही ख़ुशियूं ईअं सलामत मोहबतूं हमेशह रहनि ऐं ईअं तव्हां सां गॾु असां हूंदासीं ईद जे टई ॾींहुं इंशाअल्लाह ट्रांसमिशन जेकॾहिं तव्हां ॾिसी रहिया हूंदो इंजॉय करे रहिया हूंदो असांजी पूरी ओवरऑल सिंध टीवी जी टीम खे ऐं पंहिंजी होस्ट खे लॻाड़ी खे सैयद ख़ालिद शाह इन सां गॾु ओबी ते असांजा GM रिंदभा आहिनि सफ़ीर बुगियो आहिनि इरफान आहिनि सभिनी खे इजाज़त इंशाअल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे वरी तव्हां सां गॾु आहियां ऐं ख़ुशि रहिजो पंहिंजो ख़्यालु रखो पंहिंजे प्यारनि जो ऐं कोई मैसेज एंड में पंहिंजे व्यूवर्स खे ॾींदा जी हा मैसेज इहो आहे त काफ़ी असांजा सिंधवासी नेट त हलाइण ॼाणे थो हर को सिंध जो अॼुकल्ह सादड़ो माण्हू बि हलाए पियो पर उनजे कुझु हक़ीक़तुनि खे न सम्झी सघंदा आहिनि कि काफ़ी असांजा सिंध जा सुठा सिंगर या सुठा शाइर सुठा एक्टर या सुठा सियासतदान चयो वञे उन्हनि जूं तस्वीरूं जेके अजीब ग़रीब एडिट करे ठाहे ऐं जेको आहे सो ॾींदा आहिनि त उन खां थोरी तकलीफ़ थींदी आहे मां कोशिशि कंदुसि त कम से कम सिंध जे फ़नकारनि जो ख़्यालु कयो सिंध जा फ़नकार सिंध जो हसासो हूंदा आहिनि सिंध जी सूंहं हूंदा आहिनि ऐं जेकॾहिं उहे ज़िंदा हूंदा आहिनि क़दुरु न हूंदो आहे जॾहिं हिन दुनिया मां हलिया वेंदा आहिनि पोइ असां सिंधी घोड़ा घोड़ा बि कंदा आहियूं उन सां प्यार बि कंदा आहियूं सिंध जे फ़नकारनि जी इज़त करणु सिखो सिंध जे फ़नकारनि सां प्यार करणु सिखो भले केतिरो बि सिंध जो जहिड़ा मुल्कनि में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कनि में जानी मूं जहिड़ा मुल्कनि में प्यारा तो तपकाई कईयो प्यारा दर्द वए मुखे ॾइयो प्यारा पर हाणे मनी दे हार नेणे तूं वहाईंदे नार तोखे केरु ॾींदो ॿियो प्यार मूं जहिड़ा मुल्कनि में तोखे मिलंदा कॾहिं न यार मूं जहिड़ा मुल्कनि में जानी मूं जहिड़ा मुल्कनि में फ़नकार हुजे केॾो बि वॾो हुजे उनखे इज़त जो मान जो ऐं इहो नंढो पैगाम फ़नकार ॾिसो हिकिड़ो हिसास दिलि इंसानु आहे असां सिर्फ़ु मोहबत लाइ जीअंदा आहियूं मोहबत जे लाइ ॻाईंदा आहियूं ऐं जेकॾहिं असांखे उन मोट में नफ़रत मिलंदी त असां अॻिते न हली सघंदासीं तमामु बहितरीनु तव्हांजो मैसेज आहे मुंहिंजी तरफ़ां अगेन तव्हां सभिनी खे खोड़ सारी ईद जूं मुबारकूं हुजनि ऐं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां घर भाती त आहियो यकीनन ऐं पंहिंजी फैमिली खे छॾे असां सां गॾु ही टाइम स्पेंड कयो आहे थैंक यू सो वेरी मच एंड में कहिड़ो गानो असांखे ॿुधाईंदो ऐं मुंहिंजे तरफ़ां अल्लाह हाफ़िज़ जी ख़ूबसूरत गीत इंशाअल्लाह मूंखे ज़रूरु पसंदि ईंदो हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो तोखे यादि ईंदा मुंहिंजा प्यारा
गोढ़ा किरी गलन ता गिचिया में पाई दहार जुल्फकार घोटे खां धार थी रोंदे रत जा गोढ़ा तू